अथ मंगलचंडिका स्तोत्रम्। शंकर उवाच रक्ष रक्ष जगन्मातर्देवी मंगलचंडिके हारिके विपदां रासेर्हर्षमंगलकारिके हर्षमंगलदक्षे च हर्षमंगलचंडिके शुभे मंगलदक्षे च शुभमंगलचंडिके मंगले मंगलार्हे च सर्वमंगलमंगले सतां मंगलदे देवी सर्वेषां मंगलालये पूज्या मंगलवारे च मंगलाभीष्टदेवते पूज्ये मंगलभूपस्य मनुवंशस्य सन्ततं मंगलाधिष्ठात्री देवी मंगलानां च मंगले संसारमंगलाधारे मोक्षमंगलदायिनी सारे च मंगलाधारे पारे च सर्वकर्मणां प्रतिमंगलवारे च पूज्ये च मंगलप्रदे स्तोत्रेणानेन शम्भुश्च स्तुत्वा मंगलचंडिकां प्रतिमंगलवारे च पूजां कृत्वा गतः शिवः देव्याश्च मंगलस्तोत्रं यः शृणोति समाहितः तन्मंगलं भवेच्चन्न न भवेत्तदमंगलम् न भवेत् तदमंगलम् इति श्री ब्रह्मवैवर्तपुराणे प्रकृतिखण्डे मंगलचंडिका स्तोत्रम् सम्पूर्णम्।